ओम श्री गणेशाय नमः। ओम विश्वस्मै नमः। विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभो भूतकृतभूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहपो श्रीमान् केशवपुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्रह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतरदनः प्रभूतस्त्रीककौधाम पवित्रं मङ्गलं परमम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञकृतिरत्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः सह संवत्सरव्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युताः वृषाकपिरमयात्मा सर्वयोगविनिःसृताः वसुर्वसो मनः सत्य समात्मा संमित समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशीघ्रा बभ्रुर्विश्वयोनि शुचिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वग सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृताः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्द्रंष्ट चतुर्भुजाः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयोजिता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुर्मोघशुचिरोर्जिताः अतीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मनियमो यमः वेद्यो वेद्यः सदा योगी वीरः मधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशवपु श्रीमान् अमेयात्मा महाद्रिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरिचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपाः पद्मनाभप्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंह सन्धाता सन्धिमान् शिराः अजो दुर्मर्शनशास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्यसत्यपराक्रमः निमिषो निमिषस्त्रग्भि वाचस्पतिरुदारधीः अग्रणिर्ग्रामणि श्रीमान् न्यायोनिता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षसहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्ता सम्प्रमर्दनः असंवर्तको वह्निर् अनिलो धरणीधरः सुप्रसादप्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कृतसाधुर् जह्नुर्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्छुचिः सिद्धार्थसिद्धसङ्कल्प सिद्धितसिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदयः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूप सुपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोदितिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्र चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशिबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतस्सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनो नलः कामः कामकृत्कान्त कामकामप्रदप्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तर्जित
इष्टो विशिष्टशिष्टेष्ट शिखण्डी नौशो वृषाः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रथितप्राण प्राणदो वासवान्निजाः अपां निधिरधिष्ठा नमप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेव बृहद्भानु राधिदेव पुरन्दरः अशोकस्तारिणस्तार शूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत महर्निवृद्धो वृद्धात्मा महक्षो गरुडध्वजः अतुलशर्भो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षुरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भपरमेश्वरः करिणं कारिणं कर्ता विकर्ता गहनो गुहाः व्यवसायो व्यवस्थान संस्थानसनदो ध्रुवः परर्धिर्परमस्पष्ट सुष्टपुष्टशुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविजुत्तमः वैकुण्ठपुरुषप्राण प्राणदप्रणव पृथोः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुसुदर्शनकाल परमेष्ठिपरिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोदर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्यस्थविष्ठो भूर्धर्मयुतो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमक्षामसमीहनः यज्ञयुजो महेजश्च क्रतुसत्रं शताङ्गतिः सर्वदर्शे विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुवृत सुमुख सूक्ष्म सुखोष सुखदस्सुरत मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारिणः स्वापनस्वशोऽपि नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनीश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञातः सहस्रांशुर् विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवमरुद्गुरुः उत्तरगोप्तिरगोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतमृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपसोम पुरुजित्पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशारः सत्स्वतं पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो माहर स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्द सुषेणकनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढसङ्कर्षणो अच्युताः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधाः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर् दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृगः सर्वदृगवासो वाचस्पतिरयो द्विजाः त्रिसामा सामगसाम निर्वाणं भेषजं भिषक सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमदक्वलेशयः गोहितो गोप्तिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवाः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपतिः श्रीमताम्बरः श्रीद श्रीस श्रीनिवास श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमाम्लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिषिन्नसंशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्
विशोकशोकनाशनः अर्चिष्मान्यर्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरशौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवकेशेः हरिः कामदेव कामपाल कामिकान्त कृतागमः अनिर्देशवपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्मविवर्धनः ब्रह्मवेद् ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्म महातेजा महोरगाः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपुरैता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासो निलयो नलः दर्पः दर्पतो दृप्तो दुर्धरोऽथा पराजिताः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिशताननः एकोनैकसवककिं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी विरहविषमशून्यो धृताशिरश्चलश्चलः अमानिमरदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधामेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदितिधर सर्वशास्त्रभृतांवरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु शत्रुव्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव शत्रुवेदविदेकपात समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभांगो लोकसारंग सुतन्तुसन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्नाभ सुलोचनः अर्को वाजसन शृंगी जयंत सर्वविजयी सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्द पर्जन्यपावनो नीलः अमृतांशोऽमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृत सिद्ध शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधोदुम्बराश्वत्य चाणूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्चि सप्तजिह्व सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूल गुणभिर्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृतकथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसः नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्हरः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिर्सुरुचिर्होद्भोगविभुः रविर्विरोचन सूर्य सवितारविलोचनः अनन्तोतो भोग्भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्यस्तदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुताः सनत् सनातनतमकपिलकपिरव्ययः स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणाः रौद्रकुण्डलीचक्रे विक्रम्योर्जितशासनाः शब्दातिगशब्दसः शिशिरशर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बराः विद्वत्तमो वितमय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतयः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणसन्तो जीवनपर्यवस्थिताः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशाः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदाः जननो जनजन्मादिर
भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहासप्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणदप्रणवपणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः भूर्भुवस्वस्तरस्तार स पिता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृद् यज्ञि यज्ञभोग यज्ञसाधनः यज्ञान्तकृद यज्ञगुह्य मन्नमन्नदैव च आत्मयोनि स्वयं जातो वैखारसामगायनः देवकीनन्दनस्रष्टा क्षितिशपापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्रेति शारधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणा योधाः ॐ इति श्रीविष्णोर्दिव्य सहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्।